নমস্কার বন্ধুরা, আজ আমি পাঠ করে শোনাব শনিদেবের প্রণাম মন্ত্র। প্রতি শনিবার এই মন্ত্র শ্রবণে শনিদেব অত্যন্ত সন্তুষ্ট হন এবং আপনার পরিবারের সমস্ত দুঃখ কষ্ট দূর হয় শনিদেবের আশীর্বাদে। তো চলুন পাঠ করা যাক শনিদেবের প্রণাম মন্ত্র। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয় প্রখ্যম
रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं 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 रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं
रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं
रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनचायुवृक्षं
রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। নীলাঞ্জনচয়োবৃক্ষম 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 রবিসুতং মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতং তং নমামি শনিশ্চরম। প্রণাম নিও ঠাকুর। আজ এ পর্যন্তই। ভালো থাকবেন, সুস্থ থাকবেন। যদি ভিডিওটি ভালো লাগে একটা লাইক অবশ্যই করে যাবেন। আর আপনি যদি নতুন এসে থাকেন আমার চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে বেল আইকনটি প্রেস করতে ভুলবেন না। সবার আগে বেলা 11টায় পৌঁছে যাবে আমার ভিডিওগুলি আপনার কাছে প্রতিদিন। ধন্যবাদ।